मराठी भाषेमधून तयार केलेली हनुमान चौपाई ऐकूयात तर प्रथमत आपण या ठिकाणी हनुमान पवन पुत्राचं गुणगान करूयात श्री गुरु चरण सुधारी बर बिमल चारी बुद्धी कुमार मोही, हर उकले पवन सुत हनुमान की जय यानंतर आपण ऐकूयात मराठी हनुमान चौपाई स्वलिखित नंदा रघुराज फुलकर केसरी सुत अंजनी सुकुमार महाब शिव अवतार बालरूप होरा परासमधुरवि गिळलासि भजनी हनुमंत वीर स्वामी तया सारभुपति वीर भक्ति तुझी प्रभुरामा प्रभुमूर्ति तव हृदयि विराजे सीताराघव लक्ष्मनसाजे भक्ति करी समनिरमण जल दाविलफाडुणी वक्षस्थ सङ्कटमोचना भक्ता कोटी नाम श्रीराम नित ओठी प्रियलक्ष्मणागलशक्ति द्रोणागिरि तु आनि तरे पथर सिन्धु वरति प्रभु सः प्रस्थान सेतु वरति करितसे प्रभु गुणगानेऊ नि गदावरी लंकेवर निगाली स्वारी चरणी भावपुत्र पवना सङ्कटि रक्षितव हनुमाना सूक्ष्मरूपि तु प्रभु रखे मा रूप करी लंका दहन चरणि प्रभु चा आगमन गहि वरे तव मान माई दुःख करिता तावरन भक्ति तु जगता दावी वरलाभेतया चिरञ्जीवी प्रभु संकीर्तन तु करी जरत् पडे तव युग द्वापारी केसरी नन्दन अञ्जनी सूता सङ्कटहरणी सुखवि भक्ता केसरि नन्दन अञनी सुता सङ्कटहरु सुखवि भक्ता केसरी सुत अञ्जनी सुकुमार महाबली रुद्र शिव अवतार महाबली रुद्र शिव अवतार निश्चित आपल्याला नंदा कुलकर्णी हिने स्वलिखित मराठी भाषेमध्ये तयार केलेली ही हनुमान के चौपाई निश्चित आवडेल अशी मी या ठिकाणी आशा बाळगते याच ठिकाणी मी अलका जोशी आपला निरोप घेते धन्यवाद